जायवाळा छा, येर एक प्रकारे आपण आवड रकाडो। शाळा शिको बाई, लगडो शिको या। लगडो शिको या बाई, शाळा शिको या। हा, हा। तारे याडी बापोरो। वा, वा। सामा पडिये। वा, वा। आये काले तारो रंग चढिये। मारे भाई भाऊ। ए मारणी रो तोरे हमारे भाई बड़िये। वा, वा। अभिमान देवता गोरमाटी लड़िये। हा, हा, हा। तार समाजेरी बोली रखड़िये। काई शिकणो लागेछ? शाळा। आणि शाळा शिकेशिवाय समाज आंग जायनी, समाजेन दिशा मळेनी। आज एक प्रकारे हम देखाछा की जे समाजेन हम हीन समजते ते, जे समाजेन हम एक प्रकारे कमी समजते ते, लारेर समजते ते, ऊ समाज आज काई कररोछ? प्रगती कररोछ। बौद्ध समाज जर देखेचो, एक प्रकारे एक दी वर्षेर आंग सर्वे वे बापू की शिक्षणेर माई कुणसे समाजेर बाई आंग छ, तो सारी भारते माई सर्वे किदे तो वो सर्वेर माई एक प्रकारे नाम निकळो बौद्ध समाजेर बाई। शेती जास्त, शेती आंग शिकवीच करताणी। हनु नाम निकळो। अर जे समाजेर माई दी मुख्यमंत्री वेगे, मंत्री वेगे, ऊ समाज वतेर वतच पडो छ। आणि जे समाजेन हम एक प्रकारे कमी लेखते ते, ऊ समाज आज घोडदौड कररो छ, दिल्लीर वाटचाल कररो छ। एक दन ये देशेरो पंतप्रधान एक प्रकारे बौद्धेर दिकाय, केर दिकाय? बौद्धेर दिकाय। आणि तमने नी तमारो पंतप्रधान, तमारो महाराष्ट्रेरो मुख्यमंत्री जर चाहतो विये, तो शिक्षण शिको। काई शिको? शिक्षण। शाळा शिको ए बाई। लगडो शिको या। हा। ए लगडो शिको ए बाई। शाळा शिको या। अरे भाई। ए तारे याडी बापोरो नाम बडिये, नायकाने तारो। वा रे भाई वा। बडिया। हा, हा। ए मानवी रो तोरा हमारे माई बडिये। वा, वा। स्वाभिमाने देवता गोरमाटी लडिया। वा रे भाई वा रे। अरे समाजेरी बोली रखड़िया। शिक्षणेर महत्व जाणी जाय करताणी हमारो किशनरावजी राठोड, हा, मुक्काम परजना, वरे तर्फेती 50 रुपया बहुमान मळो, एर बदल धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात। तो एक प्रकारे शाळा पर आपण कतराक जोर देईन चाय, कतरा ताकद देईन चाय करताणी एक प्रकारे हमारो किशनराव केरो छ। चारी वाडी महिला बाबेरो अत्याचार। चारी वाडी महिला बाबेरो अत्याचार। देखताणी कोई लोक वेनी समोरा। वेळ मराणेरी आंग चली आंग घडी। वा रे भाई। वा रे भाई वा। हा, हा, हा। वा, वा। भले, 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 भले। वा भाई। हा, हा। चारी वाडी महिला पर वेरो अत्याचार। अभी एक प्रकारे एक मिना की दी मिना वेगे बापू, दिल्लीरो प्रकरण वेगो, दिल्लीरो प्रकरण जो कांड वेगो, आपणेन सबनेन मालम छ की एक प्रकारे वो कुंडी मरगी। कतरा एक प्रकारे अनाचार वेरो छ, आपणे महाराष्ट्र माई, पूर्ण देशेर माई एक प्रकारे काई वेरो छ, अनाचार वेरो, अत्याचार वेरो, आणि ये अत्याचारेर प्रतिकार करेर जर विये, ये अत्याचारेती लढेर जर विये, तो हमनेन काई चावछ, शिक्षण करणो चावछ। आणि शिक्षणेशिवाय हमनेन अत्याचारेती एक प्रकारे लढणो वेनी। स्वार्थ आंधळो, स्वार्थ आंधळो करा मनमानी, राजकारण मालम तोन छेनी, लोक चांदा पर कूद गे तारा बड़ी दुनिया। बाबा। हा, हा, हा। वा रे भाई वाह। वा रे वा, वा, वा। शिक्षणेर रस्ता जेन कच, मार्ग जेन कच, शिक्षणेर द्वार जेन कच, उ द्वार खोलतानी कुण चलगी? एक प्रकारे सावित्रीबाई फुले एक प्रकारे चलगी। महात्मा ज्योतिबा फुले चलगो, शाहू महाराज चलगे। एक प्रकारे केर सारू की शिक्षणेन काई दिने, वो महत्व दिने। सावित्रीबाई काई की, एक प्रकारे घर घर जातानी, एक प्रकारे कुंडीन जमा करतानी, स्वतः शाळामाई लेतानी, कुंडीन शाळामाई शिकाई, स्वतः मास्तरणी बनी, मास्तरणी बनीन शिकाई। पण वो टाइमेन बी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई एक प्रकारे लोक विरोध किदे, का शिकारीच करतानी। पण ऊ जर न रे वाढर, तो आज बाईर जातेन एक प्रकारे अतरी सवलत मळे न वाढर। बाई शिक्षणेमाई आंग न जाय वाढर करतानी। सुसंस्कारी याडी छोरा घडाव। सुसंस्कारी याडी छोरा घडाव। फाटो टूटो संसार प्रेमेती जोडाव। लडे झगडेरी वात कदी कोनी काढी। तो घरेर बाई जर सुशिक्षित जर री, लखणेवाळ जर बाई जर री, तो घरेर बाल बच्चान योग्य वळण लागच। उंदून एक प्रकारे योग्य संस्कार एक प्रकारे याडी नाकती रच। आणि जे याडी एक प्रकारे बाल बच्चा पर संस्कार नाकच, ओर बाल बच्चा एक प्रकारे आंग जाते रच, बाल बच्चा प्रगती करते रच, बाल बच्चा एक प्रकारे भवितव्य घडातो रच। करतानी संस्कार ई मोठ वात छ। अन लके पडेवाळ बाई काई करच? संस्कार करच बाल बच्चा पर। कुविचारेर वात जो छ, लडे झगडेरी वात जो छ, अनाचारेरी वात जो छ, ऊ बाई शिकायनी, आचीच वात शिकावच। पण वो बाईन लखणो चावच, काई चावच? लखणो चावच। फायदेरी वात से, फायदेरी वात से लोकुन शिकाव। के धर्मेरी पोथी वाचेन लगाव। ए आजूबाजू लोक तोना देका चारी वडी ए। वा, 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 वा। हमार एक प्रकारे वासुदेव राठोड, राहणार काजळेश्वर, उंदूर तर्फेती एक प्रकारे भजनी मंडळीन एक प्रकारे 20 रुपया बहुमान दिनो। एक प्रकारे शाळारो महत्व कतराक छ, बालबच्चान शाळा शिकायन चावच करतानी। इंदिरा गांधीरो कार्यक्रम 40 कलमी, संजय गांधीरो कार्यक्रम 20 कलमी, राजीव गांधीरो कार्यक्रम 5 कलमी आणि मारो कार्यक्रम 1 कलमी। 1 कलमी म्हणजे लगाणेम नाकेर कलमी कोनी। ऊ कलमी कुणस की एक प्रकारे पेटेन पाटो भांदो खायेन मळो अगर न मळो, हमार घरे पर एक प्रकारे ढाकळार पानेती घर छाप मेले विया, तट्टी एक प्रकारे हमार पराठी तट्टी बांध मेले विया तो भी चालिये, खायेन न मळो तो भी चालिये। घरे पर पत्तर रो अगर न रो, पेरेन कपडा रो अगर न रो, परंतु कमीत कमी 1 जुलै जे वक्त शाळा उघडच आणि वो 1 जुलैन हम निर्धार करेन चावच की कमीत कमी मारो एक छोरा आणि एक छोरी म नियमित कत मेल्यू, शाळाम मेल्यू। हानु निर्धार जर समाज जर किदो तो समाजेरो चित्र 10 वर्षेर माई पलटेन वेळा छेनी। शाळा शिको बाई। बाबा। अरे भाई बाबा। बाबा। भले, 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 भले। हा, हा, हा। हा, हा। लकेवाळा छोरी वाया जावच करतानी आपणे समाजेर कल्पना छ, भ्रम छ अनु की आपण समाजेर छोरी शिकी म्हणजे बयेक जावच बा। पण आपणेन केयच की विजयालक्ष्मी पंडित परदेशेम गी आणि परदेशेम गी आणि परदेशेमाईती आई तो महाराष्ट्रेर राज्यपाल बनी। बये की कहू? राज्यपाल बनायो वन। इंदिरा गांधी दुसरे देशेमाई जातानी शिकतानी आई ना मार एक प्रकारे ये देशेर पंतप्रधान, 12 वर्ष पंतप्रधान पद भोगी। हा, वो बाई बिगडी कोनी, हमार समाजेर बाई खूब बिगडेवाळ छ करतानी। झांसीर राणी खूब लढी मैदानी। इंदिराबाईरो नाम सांभळी का कोनी? इतिहास वोरो वाचला आंगाडी। वा, वा। वा, वा। वा रे भाई, वा। हा, हा। वा, वा। भले, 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 भले। वा रे भाई, वा, वा। ए छोरी मार बणगी मोट ऑफिसर, डॉक्टर वेजाय छोरी तमार, इंजिनियर वेजाय, कलेक्टर वेजाय, मोट अधिकारी बण जाय, याडी बापेन भूषण रिये वरो, तांडेर नायकेन भूषण रिये, समाजेन भूषण रिये। समाज बडे हिम्मतेती, बडे आनंदेती वात करतो रे की मार समाजेम अतरी छोरी शिकेवी छ, अतरा छिच्यापर शिकेवे छ, समाजेर स्वाभिमान छ, समाजेर काई छ? स्वाभिमान छ। करतानी स्वाभिमान कायम रखाडा आणि लखणेर कास पकडा। छोरी मार बणगी मोटा ऑफिसरा, नाके माई भुरिया गार गार फरा। झुलारेम बेटी वादला मी छोडिया। वा रे भाई वा। हा, हा, हा। वा, वा। वा रे। वा रे भाई वा। हा, हा, हा। वा, वा। हा, हा, हा। ए पतिदेव बळा कोनी दारू पिदारिया। छोरी स्टँडर्ड रो, छोरी लके पडेवाळ जरी। ते हुंडा मांगेवाळ वांदरा जो छ, मुंडो कमी फाडच, हुंडा मांगे सारू। उंदून वाटच की मार स्टँडर्डेपेक्षा छोरी स्टँडर्ड जास्ती छ, लके पडेवाळ छोरी छ, कशन हुंडा मांगणो, मुंडा फाडेनी। पण छोरीन लखणो चाव छ। करतानी पतिदेव मळा कोनी दारू पिदारिया। अन मळगो तो, मळगो तो मुंगरीती काम वरो काडिया। पीरालाल केरो तोड समाजेरी बेडी है। समाज वरो जाय रे बाई। वा रे भाई। हा। वा रे भाई वा। हा, हा, हा। वा, वा। वा भाई वा, वा। करतानी समाजेन एक प्रकारे काई चाळा शिकेर सल्ला देवाळ छ एक प्रकारे। आणि जते ताणन ई मार्ग, ई एक प्रकारे रस्ता आपण पकडते कोनी, ओते ताणी समाजेर भलो वेनी। करतानी हम काई शिकेन चाय, शाळा शिकेन चाय। आणि शाळा जर न शिके तो समाज ई काई वेवाळो छ, अधोगतीन जायवाळो छ, समाजेर प्रगती वेवाळ छेनी। मीठे बोलो तो धगते चालो तो, धगते गाडी रे। हा, हा। हा, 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 काळा खोरिया। हा, हा, मीठे बोलो। वा रे भाई। हा, हा।